आजेर कार्यक्रमेर रूपरेषा, मुद्दो। कारण। ओन कारण। कार्यान कारण लागच बाबू। कार्यान कारण लागच। हवा, हवा। नगर भोजन। शाबास। नगरीवाळेन भोजन दिने। भोजन दिने। हो। किडी मुंगी। हो। जतरा प्राणी विय। वतरान सेन भोजन दिने। सेर समाधान किदे। हो। करताणी वा, वा, वा। आज हमार वो फुफान धन्यवाद दा। हा, वो कोनी दिने, भगवानेर कृपा वेगी करताणी। हा, हा। कतीतरी। हा। रेद बा, रेद। अंगत जरशेक आवाज कमी। हा, रेद बाबू। मारो आवाज कमी छ। हा। करताणी ये कार्यक्रमेन आई हुए हमार हरिभक्त पारायण वामनजी महाराज नंदगावकर, वसेज काई काई गावण्या चले गे। हा, वेळ कोनी वेती वंदूर सामू करताणी। आणि नेमकाच उगवतो कोम जना हमार फुफा के दिनो। अब ये येन व्यासपीठ कच, ये व्यासपीठे पर साहेब गियेब केतो आयनी, पण असो उगवतो कोम छ, कोम निकळो जको निकळो गोविंद। अतरा भारी कोम निकळो, जेन गुलाब महाराज कच। आचे तराती भजन गाय, पण भावे पर गाय, भक्ती पर गाय भजन वो। उंदुर भजन सांभळो म, भक्ती पर भजन किदे वो। कोनी काई? वन कच भाव, भाव बळे आखळे एरवी ना कळे, अन करतळी आवळे तैसा हरी। हा, वन भाव लागच। तो भजने सुरुवात करा। बोले बोलेर माई वेळ कमी छ, कमी वेळ छ, कमी वेळेम भजन करेर छ। करताणी वो आदी अनादीन वंदन करा हे याडी। ई बगीचा हरो भरो रकाड आणि हमारी गाडी रोडेती चाले द। चाले द, चाले द या। करताणी वो याडीन वंदन करा। करन काई के बाबा? सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नमो नमः। वा, वा, वा। वो याडीन वंदन करन चालू भजने सुरुवात। शाबास रे। तोन बलाऊं बसर रे मावा। तोन हाक मारू भरोसा मावा। मांडून झोळी भरदार। याडी काच केरो। वा भाई वा। हो, गोविंदा, सार रात कोनी वे ना। जगमग जोत जगा मेरी माया। हे याडी, हमार जोत जगमग चेते द। कोनी काई? सेवा भायार जोत क्षणेम झल्लेगी या। करताणी वो याडीन वंदन किदे। और साथो साथ देवा तुझी गणेशु सकळमती अर्थ प्रकाशु। निवृत्ती दासु अवधारी जोजी। करताणी। वा, वा, वा। आणि आता खरो खास उपस्थित म्हणजे जेना अनिल जाधव, अनिल विठ्ठल जाधव, म्हणजेच केरो कारण जोरसिंग बापू टीव्ही चॅनल। कोनी काई? आपणी खबरे हा, महाराष्ट्रेमच कोनी, भारतेमच कोनी, तो सारी देशेर माई। हा, वन आजी पुण्यश धन्यवाद दा। आणि हनुच कार्यक्रम छोडतो जो बाबा। आणि घणे भारी छोडच, वन केर काम छेनी। ओर यूट्यूबेन, चॅनलेन काई लाईक करते जाओ, कच शेअर करते जाओ। है न, वन धन्यवाद दा। आणि ओ गणपतीन वंदन करा। ए अमादास, मार सामू देख, भजन मुदेप करेर केला, शिवाजी केरोच आबला आरती। पण आब ओ माई मजा आवाळ कोनी। करताणी ऊ गणपती वेगळोच केला। कोनी काई? जय जय गणपती राया, निरशोनी सकळ माया, न्यावे मज मुळीच्या ठाया, कृपा करोनी। ये हमार फुफा कच कने मने ये वाते। कोनी काई? पण हा बातरी भली वाते के सर वेळ कमी छ, जे तू थोडसे भजन करा। करताणी वो गणपतीन वंदन करा। आणि ओर साथो साथ गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मंजिल काशी। निरंजन का भेद बताए, मिट जाए 84। आणि वो याडी बाप जन्मेन लाय, जग दुनिया दकाळे, उंदरो उपकार। हा। खूप उपकार छ उंदरो। वो जर जन्मेन न लाते, काई दुनिया देखते, काई भगवानेर नाम लेते, आपणेन कळतो कोनी। कोनी काई? जे नामेती उद्धार वच, ऊ नाम लेणो गरजेर छ। हा। तो आज कार्यक्रमेर मुद्दो म्हणजे बजरंग बली वीर हनुमान, वो भक्तेर, वो भगवानेर। कोनी काई? आज नगर भोजन किदे, वो भगवान वंदुना खूप काई सुख दिनो, सुख। हा, दुखेर माई गाडा लोटा गो तो पण लोटाता लोटाता रेगो। तो भगवान देखच, जरूर देखच। वरे सारू वंदून कधीतरी अनुभव आवगो करतानी आवडा नगरीन भोजन दिने छ वो नगर भोजन। येर पुण्य वच। आणि दान करेती पुण्य वच। आणि पुण्य करेती पुनरुपी जन्म मळच। हा, पुण्य करेती पुनरुपी जन्म मळच। पण ओर लार दुखेरो कारण छ कच बाबा। हा, जन्म मळच पण दुखेर कारण रच। तो वरे सारू याडी बापेन वंदन करन, वो गणपतीन वंदन करन, वो गुरु माऊलीन वंदन कर, हे प्रभु, हमार नौका डगमग कररी छ, येन सोईती परली काठ लेजो। करतानी संतांच्या संगती मनोमार्ग गती. आकळावा श्रीपती येणे पंथे. संतेर संगतेम जाणू लागच आणि संतेर सवासेम रेशिवाय आपणेन ऊ मार्ग कळेनी शिवा। ऊ मार्ग। हा, हमनेन हेटालेती उचाल जायर, उचाल एवढीच नी उचाल। हा, मन हेटाल एवढी दिकारोच पण उचाल एवढीच। हाव, तो हेटालेती उचाल जर जायर विये, गुरु बिना सापडे ना सोय। धरावे ते पाय आधी आधी. गुरुवर ब्रह्मा, गुरुवर विष्णू, गुरुवर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, गुरु तस्मै श्री गुरुदेवाय नमः। वो गुरु माऊलीन परब्रह्मेर उपमा दे मेलेच, कारण वरकन किमिया वतरीच। ऊ एक निजरूप वस्तुर ठिकाणेर वळख करदच। निजरूपी म्हणजे केन केगे बाबा? गोवर्धन भिया, निजरूपी, निज वस्तू, निज भेन काय निज कोनी, निज वस्तू। निरंजन म्हणजे वजाळो रे, सोपी वात, वजाळो। हा, ये घरेर माई अंधकार छ, ये घरेर माई अंधकार छ, वत तू प्रकाश पाड, वत मन एक मूर्ती देखेर छ। हा, वू कच वोन निरंजन केगे। निरंजन म्हणजे वजाळेन कच भेन काय ठळक वातेर माई। हा, तम काही वेगळे समजते ई मालम छे, पण मार अनुभवेती कूछू, निरंजन म्हणजे वजाळो। म्हणजे अज्ञान येर माई, वत सुज्ञान जर वेगो, वत अज्ञानेर माई गुलाब महाराज वजाळो, ज्ञानेर वजाळो जर पडगो, तो मनक्यान मार्ग गमन करता आवच नी। जू हमनेन मार्ग गमन करे सारू, हमनेन जरसक वजाळो कर, हमनेन सोयती परली काढ जायर छ। करतानी संतेर संगतेम जावा, करन भजन कच बाबा। संत संगत करो, संतेरी महिमा न्यारी छ। वाह भाई रे। संत संगत करो, संतेरी महिमा भारी। संत संगत करो, संतेरी महिमा न्यारी। संत संगतम लाभ घणेरो। बोल भाई बोल। वाह। कोनी काई गोविंदा? हा, हा। मिट जलमेरो अंधारो संगत। अन संगत। ओ, संगत करो संतेर महिमा न्यारी छ। संतेर महिमा, संतन की महिमा रघुराई, बहुविधि वेद पुराण पद गाई। जब लख गंगा जमुना जलधारा, तब लख अठल नाम रहे प्रभु तुम्हारा। जते लगू चंद्र तारा सूर्य तारांगण छ, वते लगू नाम अमर छ प्यारे भाइयो। वरे सारू काई के लागे, संत संगतम लाभ घणेरा, मिटे जन्म जन्म का अंधेरा। कोनी काई गुलाब महाराज? जलमे जलमेरो अंधारो मिटच, पण संगत वोस करणू लागच। वतराज कोनी, पच ऊ संगत करे सारू, वो संत कसे छ गोवर्धन भिया, संत कसे छ के लागे? साधु संत ये परिसे समान। वा, वा, वा नगाऱ्या। सोनो बणावलो खांडे नरसिंग। संगत करो रे। साधु संत सागरे समान। वा भाई वा। भेळा लचवो नाला नंदी नरसंगत। संगत कर। सेवालाल महाराज की। हो, साधु संत ये सागरे समान अन भेळ लचवो नाला नंदीन। हा, समान करलच। मार काशीराम मामान भजन कळरोच काय को, आटारोच कोनी मामा? हा, वा, वा, वा। साधु संत ये सागरे समान अन भेळ लचवो नाला नंदीन। हा, नाला रुंगळा सुद्धा भेळ लच। हा, पच उतराज कोनी? काई? काई के बाबा? काई रा? छोरा मुरली भजनेम केरो। वा भाई वा। वा। काई संत संगत मन प्यारो। संगत करो। संगत। हो, संत संगतेर माई अतरी मजाच बाबा। वा, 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 वा। म जनाच के लागो, मजा। संतेर कृपाच वेगळी छ। हा, मजा छ करतानी तो हिंडरेचा। हा, ई भजन सांभळन मार गुरु भेन कौसाबाई तुळशीराम राठोड, ये हमार बाई सामुती 21 रुपयार पारितोषिक आयच, कारण संतेर महिमा वेगळी छ अन संत संगत करणू लागच। आपण एरवी काही जरी किदे तो जम कोनी। हा, काही आवळो छेनी बाबा। संतेर संगतेम जतरी मजा छ र, वतरी केरमाई छेनी। अन ओर लार लार नाम लेणो लागच। हा, वन जोड लागच नामेरो। कोनी काई? हाव, हाव। नामेरो जोड लागच बाबा। जरूर। नामसंकीर्तन पै साधन सोपे। टळतील पापे जन्मांतरीचे. आणि ये जन्मेर माई आताणी हाव, हाव। नाम लेणो लागच। आणि नामेशिवाय ये जीवनेरो उद्धार वेवाळो छेनी बेन काई। हाव रे, हाव। आपण कतराई जरी उडी मारू करिया, कतराई जरी डेकोरेशन करू करिया, कतराई मेकअप करू करिया। कोनी काई? हाव रे, हाव। पण नामेशिवाय तरणो पाय छेनी, जना गुलाब महाराज के दिनो। हाव। अब साहेब कोनी बेन काई? जना ड्युटी प्रिझन साहेब हो। जना साहेब किया। हा, आता व्यासपीठे सावत लोक आपण, आपण छानी येथे पाहिजे जातीचे. हा, तो ओरे सारू। हो। हा, ये हमार मामा सामुती काशीनाथ। डायरेक्ट कुकरी कुका रे? जाधव छे नी मामा? हाव नी। हा, वो हमार वडत्या मामा सामुती 21 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा, मार गुरुबेन सुमनबाई धर्माजी राठोड, ये बाई सामुती सुद्धा 21 रुपयारो पारितोषिक आयच। कतीतरी भगवानेर भजन वेरोच। हा, अन जरशेक ठळक बातमी बोलते जावा। हाव, ठळक बोलते जावा नी। ठळक बोलते जावा, जरशेक कळ जायचे आजू। जना कळच बाकी लोकून। हा, वरे सारू संतेर संगत करा आणि वर साथोसाथ नामेर सांगड करा। हाव रे, हाव। कोनी काई? हाव। सांगड बांधा रे, बांधा रे। तिची रघुनाथ नामाची. नामाची। वा, वा। नामेर संगत सांगड करा। हाव रे, हाव। हा, ये हमार फुफा बंशी बाबा नाईक राठोड, ये मार फुफा सामुती, ये घर मालके सामुती, मार भतीजो कतीतरी ठीकठाक भजन कररोच भा। आणि मनलेन सांभळरोच। आज जरशेक पिदो कोणतरी नी तो भारी पिलेन माईके कन आव जाऊन काहीतरी काहीतरी घोळ घालच ऊ। पण आज जरशेक समजगोच वन। हा, मार गुरुबंधू गोवर्धन पवार, ये मार भिया सामुती, ये तांडेरो कारभारी आणि मोठी माळेवाळो मनक्या म्हणजे वारकरी। वा, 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 वा। वो मार भिया सामुती, वन जरशेक आध्यात्मिकेर विषय कळच। ओर सामुती 51 रुपये दे। ओरे सामुती 51 रुपयारो पारितोषिक आयच। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कार्यक्रम सुरुवात। आपण संत संगत किदे, पण आप नामेर गरज वच बाबा, नाम लेणू लागच, नामेशिवाय तरणो पाय छेनी ये जीवेरो। छेनी, छेनी। कोनी काई? हाव। करतानी काई के बाबा? मेल तो वाजरी बी कोनी, काई कोनी। हाव, हाव। राम नामेरी दवाई येना खाल मारो भाई रे, पुना वेळ मळेवाळ छेई राम। वा, वा। राम नामेरी दवाई येना खाल मारो भाई रे, पुना वेळ मळेवाळ छेई राम। राम नामेरी दवाई येना खाल मारो भाई रे, पुना वेळ मळेवाळ छेई राम। ए, हरी नामेरी खाल रा जडी। वा, वा। भारी मीठो लागे मा गोडी। जडी नीती नेमेती खालेस मारो भाई। वा भाई वा। राम नामेरी दवाई ना। ओ, भजन काई केला गोविंद? राम नामेरी दवाई येन खाल मारो भाई रे, पुन्हा वेळ मळेवाळ छेनी। वेळ मळेज वाळ छे कोनी काई वामन भिया? वेळ मळेज वाळ छे करतानी हरी नामेरी खालेस जडी, भारी मीठो लाग ओम गोडी। पण गोडी जडी नीती नेमेती खालेस मारो भाई रे। जडी नीती नेमेती। हा, नीती नेमी नामी तो प्राणी दुर्लभ। कोनी काई असो नीती नेम लागत हो ना। हा, बाबा प्रताप नाईक राठोड, ये हमार मामा समुती 21 रुपये पारितोषिक आयच बाबा। करतानी नेम, नेम लागच गोविंद। नेम। हा, कोनी काई रमेश महाराज, नेम जर किदे तो आंगेर शिकार वच। नी तू येईनी। कारण काई कच बाबा, ये जीवनेर जर भलो करेर विये तो काई करणू लागिये? नामेर गोडी लेणू लागिये बाबा, अन नामेर दवाई लेणू लागिये, ऊ नाम लेणू लागिये, ऊ नाम। कोनी काई? ऊ नाम, ऊ नाम गोविंद, कुणसो नाम? ऊ नाम। हा, काई के? राम नाम कहे ठग ठाकुरा और चोर, अन जिस नाम से ध्रुव प्रहलाद तर गए, वो नाम कुछ और। ऊ नाम, ऊ नाम लेणूच लागिये। पण हा, हमार गुरुबंधु स्वर्गीय कैलासवासी तुळसीराम नाईक हरिभक्त पारायण जुनो भजन्या तांडेरो कोनी काई स्वर्गेर माईच सांभळ रोविय, तो हमार भाई लागच है नु। नातेती तो नातेर माईच पण मार गुरुबंधु छ वो, तो वंद्रो ए सामुती, वंद्रो वारसदार, उभी हरिभक्त पारायण म्हणजेच भजन करेवाळो आणि वन बी जरसेक आध्यात्मिकेर चाहूल छ वो छोराना, असं कोम छ बाबा, काई कच शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। आपण कथा येते मुद्देप जावा। ऊ नाम, ऊ नाम। हा, काई केला बाबा? राम नाम कहे ठग ठाकुरा और चोर, आणि जिस नाम से ध्रुव प्रहलाद तर गए, वो नाम कुछ और। ऊ नाम अलग छ प्यारे भाइयो। नहीं तो केन काई वात छ राम नाम, ठग ठाकुर चोर, वो राम नामे पर भी वात का आपण जरसेक राम नाम। एक राम, रामे पर केर छन, एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में बैठा, एक राम सबसे जग पसारा, आणि एक राम सबसे न्यारा। सबसे न्यारा। पण वो रामेन ठग ठाकुरा और चोर, वो नाम लच। हा, हमार गुरुबंधु केन काई हरकत छेनी, हरिभक्त पारायण रमेश जी महाराज सोरजेकर, उंदुर समिती सुद्धा 21 रुपयारो पारितोषिक आयच। आपणे शब्देर अर्थ करा आणि जेर बादेम दुसरो भजन करा। काई के लागे, अर्थे सहित भजन करूच बेन काय, भजनच जर करेर विये तो आणि कळान लेर विये तो, राम नाम कहे ठग ठाकुरा और चोर, जिस नाम से ध्रुव प्रहलाद तर गए, वो नाम कुछ और। ऊ नाम अलग छ। ऊ नाम गुरु माऊली कन मळच आणि वरे कन जाणू लागच आणि जेन प्रसादी लेलायच ऊ नाम जरूर वळखच। पण ऊ नाम केदू, अनाम क्रिया साधो भाई जागृत करोनी, कुंडलिनी वेढा घालन बेटी ओन जगाडनी। वा, वा, वा। अनाम क्रिया कच ओन अनाम। काई गोरधन भिया? अनाम, अनाम। हा, अनाम छ बाबा। वन परा वाचारे पर जाणू लागच, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी। वैखरी म्हणजे बोलेवाळा भाषा। हा, वन कैवल्य केगे आंग जाताणी। अब ओतरा घणम न जाता, एक राम दशरथ का बेटा के आपण, एक राम घट घट में बेटा के लागे आपण, एक राम जग पसारा आणि एक राम सबसे न्यारा। ऊ राम, ऊ राम वेगळो छ, ऊ सेर घटे घटेर माई, ऊ सेती न्यारी छ प्यारे भाईयो। शाबास। पण ये चार राम कुण छ बाबा? कुण छ? हा, ये चारी राम एकच छ। राईट। हा, चारी राम एक छ। एकच छ, पण केर दिशा कोई कोई वेगळी छ, कोई रिंग रोडेन जावच। रिंग रोड मालूम छ काय तो? रिंग रोड वेगळी रच। आणि कोई बायपास रच। आणि एक पर्याय मार्ग रच, पर्याय मार्ग। हाव नी, हाव। पर्यायी मार्ग म्हणजे माईन जायेर वाट। वा, वा, वा। हा, से एकच छ, चारी राम एक छ, चारी राम एक छ। एकच, सबका मालिक एकलोच बाबा। साईबाबा बरका बरकान केरोच। सबका मालिक एक है। मार टाइम वेगो? कोनी। वेगो कस रे? वेगो काई? वेगो तो ठीक वेगो, बस काई करिया। रिशा वलांडो मत केरे जिन काई। हावनी। हावनी। ये नामेती उद्धार वच जीवनेरो। वा। अन जीवनेरो नर नारीरो। ये नामेती उद्धार वच जीवनेरो नर नारीरो। ओ नामेती उद्धार वच जीवनेरो, जीवनेरो नर नारीरो। त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमिया। वा, वा नंगाऱ्या। चित्त छेई नामी रे व्यर्थ जावचनी। दोष अवगुण जायनी लारे। ए नामेती उद्धार वच जीवने, जीवनेरो नर नारी। ओ नामेती उद्धार वच जीवनेरो, जीवनेरो नर नारीरो। ठळक बोलो। हा, भजन ठळक बोलेरो छ। मात्रच बोलेवाळो छु शिवा। एकच भजन पूर्ण करेवाळो छु आणि घरेन जायवाळो छु। राईट। करतानी काय के? काय रे? वो नामेती उद्धार वच जीवनेरो, जीवनेरो नर नारीरो। काय के लागो? काय? त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, अन चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। करतानी काय के, पच पाप अवगुण धासेनी लारेरो, लारेरो नर नारीरो। ये नामेती उद्धार वच जीवनेरो, जीवनेरो नर नारीरो। कोनी काई? हा, हा। ओतराज कोनी? काई? नाम कीर्तन पायी साधन सोपा। वा भाई वा। जलमे जलमेरो हट जावा पाप। वा, वा, वा। जन कळप धासयंग पापे, पापेरो। हे नामेती उद्धार वच जीवने। पाप ताप दोष अवगुण सारी। वा भाई रे। पिढा हट जावर आपणे लारे रिया। हा, हा, हा। जन मेला धरवये मनेरो। हे नामेती उद्धार वच जीवने। वा भाई वा। नर अथवा नारी हो का दुराचारी। वा भाई। वा भाई वा। मुखी गाथा हरी रे पवित्र ओ सारी। भाई बोल। ई केणोच साधु संतेरो। ए नामेती उद्धार वच जीवनेरो। वा भाई वा। हो, करतानी भजन केला बाबा। काय केला गो? नर अथवा नारी हो का दुराचारी, मुखी गाथा हरी पवित्र तो। हा, जना ई केणोच साधु संतेरो। करण भजन केला बाबा। हर घडी संत समागम करणू। केरो मुरली भलो वच जीवनेरो, जीवनेरो नर नारीरो। ए नामेती उदार वच जीवनेरो। वा जोडी वा। आजूबाजून देवी देवता तार सेवाला। अरे वची वसा कोर देखला रे। बाग बगीचा हाय फळ फुलवाडी तारी सेवाला। वा भाई। सेन फुले नाही गोरे मोरायो आहे। हो गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरेश्वर शिव भगवान की जय। भारत माता की जय। सब संतन की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।